डॉक्टर साहब इन ढगी जी कंडीशन छा करे थी कहिड़ी शइ खाइण जे करे थी आहे जेको फर अदम छॾिया इहो असल में छा करे थींदो आहे त पाण जेको आहे का शइ अहिड़ी माना जेको आहे खुली हूंदी आहे ढगी का साबुण या का शइ अहिड़ी माना जेको आहे एसिड या कोई केमिकल वारी खाई वेंदी आहे हुन मां बि फर्क चढ़ंदी आहे हुन खां अलावा हिनखे पाण ईअं त माना जेको आहे नारे जे अंदरि जेको बि वेठा आहिनि ज़मीनदार वग़ैरह छो त हुनखे गाह ॾींदा आहिनि गाह कॾहिं बोर जाम अंडी तो हुनखे ॾींदा आहिनि ऐं हुनखां अलावा जेको आहे का बि शइ माना जेको आहे ॾाढ़ो या कोई जेको आहे लूसण वग़ैरह हींअर त माना जेको आहे जिते पोखल आहे त सही आहे न पोखल आहे त उहो कोन ॾींदा आहिनि ख़ाली बहुत ई गुज़ारो हूंदो आहे तॾहिं इहो शइ माना जेको थींदी आहे माल फर जेको आहे पंहिंजो मिसकैरेज थी वियो हाणे पाण खे हिनखे कढणो पवंदो छो त हिनजी बच्चेदानी में आयल आहे वट हा यूट्रस जेको आहे कमज़ोर आहे ॾाढी हुन हिसाब सां अहिड़ी गरम खराई आहे जंहिंमें माना जेको ई फर छॾी ॾिनी आहे हा पंहिंजो खांचो खली हलियो आयो आहे सही 5 महीने जो फर आहे हाँ 5 महीने जो फर हाणे तव्हांखे फर किने कढंदा जी हाँ फर खे कढणो पवंदो चलो ठीक है ॾिसंदासीं हिते ही कल रात खां ई थियल आहे न त अंदर खां जेको आहे हिनखे नुक़सानु थींदो बच्चेदानी में आयल आहे वट करे रात खां न त पोइ जेको पाण छॾी ॾे 5-6 महीना जो फड़ आहे हिनजो हाणे हिनजो बच्चेदानी जो वट पाण खोलूं पिया ऐं फड़ बि आसानी सां निकिरी वेंदो सही अॼु अगरि अञा पोइ माना जेकी फड़ रहिजी वञे त पोइ हिनखे माना ढगी खे माना जेको इन सूरत हाल में जाम नुक़सानु अच्छा छो त उहो पॉइज़निंग करी वञे ये कड़ी शइ डॉक्टर जरा इन शइ में डालडा घी जो ज़रूरु इस्तेमालु करणु खपे डालडा न त निजी गे लाज़मी इन शइ जो माना जेको आहे इस्तेमालु लास्ट में जी हा तो इस्तेमाल करना छा थींदो इहो इस्तेमालु करण सां छो त अंदर खां जेको माना जेको आहे अंदर खां इंफेक्शन हूंदो उहो हटी वेंदो ऑटोमेटिकली सही